के प्रणाम। तो का हाल बा भाई लोग, हम आशा करें कि रउआ लोगन ठीक हो गए। तो आज एगो बात बता दी कि आशीष यादव भोजपुरी चैनल पर एगो गाना आयल बाटे जेकर नाम है रखिया खुशहाल बाबा हमरा गांव वाली माल के। का टाइटल रखले बाड़े आशीष भैया। गाना बहुत धमाकेदार बाटे। गाना लिखले बाड़े आनंद प्रकाश, डीकी बॉक्स के म्यूजिक डायरेक्टर बाटे। अभी गाना में परवीर सिंह जो कि काम के लिए बड़े बहुत स्मार्ट लगे देखे में भी। अब आशीष भैया के तो गाना बहुत अच्छा लगेला। रउआ लोगन आशीष भैया के गाना सुन रहे हो सब। तो गाना भोजपुरी में बाटे। रउआ लोगन आशीष यादव भोजपुरी गाना सर्च करी, न्यूज़ चैनल भी बाटे वो, और सर्च करी और गाना आई और रउआ लोगन सुनी और दबा के शेयर करिए। का गाना बाटे देखिए मज़ा ही आ जाता है। तो रउआ लोगन जाए आशीष यादव भोजपुरी सर्च करी और गाना के सुनी और आनंद ली। बहुत अच्छा बाटे। आई पता नहीं सावन में जितना गायक लोग बाड़े ना खाली माल मेहरारू लगभग यही सब पर गाने गावे। पता नहीं बाबा से काम आने में। तो आज के लिए एक खबर अपडेट रहे आप लोगों के बता दी। आगे वाला वीडियो आप तक पहुँचाई बताई। तो आज के लिए इतना ही। प्रणाम।